नाज़रीन नवामी न्यूज़ में ख़बर सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु टंडोडिया मां ख़बर ॾींदा टंडोडिया जे करीमाबाद कालोनी टालपुर कालो मुज़राबाद कालो मीर कालोनी रशीद कालोनी ऐं ॿियनि इलाइक़नि में सुई गैस या हथराद लोड शेडिंग ऐं गैस जो प्रेशर घटि करण जो सिलसिलो शुरू थी वियो आहे जंहिं टालपुर घोटु करीमाबाद ऐं ॿियनि कालोनीनि जे औरतुनि हथनि में प्ले कार्ड खणी सुई गैस टंडोडाम जे एस डी ओ ऑफिस साम्हूं पहुची अची ऐं मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई औरतुनि जो अॼु पहुचण एस डी ओ ऑफिस जो दरवाज़ो बंद कराए छॾियो ऐं औरतूं ॿाहिरि एतिजाजी मुज़ाहिरो कंदियूं मौक़े

तो लोड शेडिंग खत्म करान ए प्रेशर वधाए मसलो हल करान जी गुर कई आए मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awaminewshd.com